पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी आसफा भुट्टो ज़रदारी के ड्रोन कैमरा जो टक्कर साजिश करार ॾेई छॾियो। आला सतही जांच करण जो मुतालबो। संदसि चढ़ाई ड्रोन जो आसफा तरफ़ वधण संदसि ऐं आसिफ ज़रदारी लाइ पैगाम आहे। ड्रोन ओचितो न पर मुसलसल आसफा तरफ़ वधियो ऐं हमलो कयो। ISI ऐं ॿिया इदारा हमले जी जांच कनि। आसफा खे ड्रोन ज़रिए ज़ख़्मी करण खां पोइ वज़ीर आज़म इमरान ख़ान हाणे आसिफ ज़रदारी खे धमकियूं ॾिनियूं आहिनि। बंदूक जी धमकियूं बर्दाश्त न कयूं वेंदियूं। हू बंदूक इस्तेमाल नथा कनि पर हलाइण ॼाणनि था। जेके खेनि टिॼाइण जूं कोशिशूं करे रहिया आहिनि ॿुधी छॾनि त संदनि रगुनि में शहीदनि जो रत शामिल आहे। हू हाणे ॿार नाहिनि। असां जेको तव्हां सां कंदासीं तव्हांजा नसल बि विसारे न सघंदा। हू जमहूरी माण्हू आहिनि। जेतिरो दबाव ईंदो वज़ीर आज़म ओतिरियूं ई धमकियूं ॾींदो। साणनि सियासत कई वञे। अवामी मार्च दौरान अवाम सेलेक्टेड खे रद्द करे छॾियो आहे। हाणे पार्लियामेंट जो वारो आहे। वफ़ाक़ी घर वज़ीर शेख रशीद चयो आहे त मुख़ालिफ़ धुर भली छा बि करे वज़ीर आज़म कामयाब थींदो। स्पीकर जे इख़्तियारनि खे को बि चैलेंज नथो करे सघे। 14 ॾींहनि में कॾहिं बि इजलास तलब करे सघिजे थो। मुख़ालिफ़ सियासी गहराव ऐं एहतसाब जे दायरे में ईंदा। 23 खां 30 मार्च जो हफ़्तो निहायत अहम आहे। शुक्र आहे मुख़ालिफ़ पाण चई रहिया आहिनि त अंपायर न्यूट्रल आहे। शिकस्त जो मुंहुं ॾिसंदड़नि खे पंहिंजे बयान ते क़ाइमु रहणो पवंदो। मेंबरनि खे ख़रीद करण जी कोशिश कई पई वञे। हाणे न छांगा मांगा ऐं न वरी मरी जी सियासत हलंदी। बेतमादी वारी रिथ इमरान ख़ान लाइ एतमाद जो सबबु बणिजंदी। वोटिंग वारे ॾींहुं कारकुननि खे डी चौक ते जमा करे कामयाबी जो जश्न मल्हायो वेंदो। हुकूमत मुख़ालिफ़ धुर सां अप्रैल फुल मल्हाईंदी। बेतमादी रिथ हुक्मराननि जूं निंडूं फिटाए छॾियूं। वज़ीर आज़म इमरान ख़ान अॼु हिकु ॾींहं जे दौरे ते लाहौर पहुचंदो। वज़ीर आज़म जी सदारत हेठि सियासी मामलनि बाबति अहम इजलास थींदो। पंजाब जी सियासी सूरतहाल जो जाइज़ो वरितो वेंदो। पंजाब जी पार्लियामानी पार्टी जो इजलास में तलब। तरीन ग्रुप पारां पार्लियामानी पार्टी जे इजलास जे बाइकआउट जो फ़ैसिलो। मुख़ालिफ़ रगबान शहबाज शरीफ़ चयो आहे त अंजाम नज़र अचण ते वज़ीर आज़म बाज़ारी ॿोली ॻाल्हाए रहियो आहे। इमरान ख़ान खे साम्हूं अची मुक़ाबिलो करणु घुरिजे। वज़ीर आज़म जिते वञे थो गंद जा ढेर जमा करे थो। संदसि गंदगी केरु साफ़ कंदो। नाज़ुक मामलनि ते ग़ैर मुहतात बयान ॾियण सां कश्मीर ख़ासि खे नुक़सान थींदो। पर्ची चेयरमैन खे संजीदा वठण जी ज़रूरत नाहे। बेतमादी रिथ में मुख़ालिफ़ धुर खे इबरतनाक शिकस्त मिलंदी। मुख़ालिफ़ धुर वारा टीवी खेॾी रहिया आहिनि। इक़्तिदार ऐं करप्शन जी दिफ़ा लाइ चोरनि ऐं धाड़िलनि खे ॿीहर गॾु करे छॾियो आहे। वफ़ाक़ी वज़ीर मुराद सेठ। अपोज़िशन वज़ीर आज़म ख़िलाफ़ बेतमादी जी रिथ कामयाब बणाइण लाइ जोड़ तोड़ में मसरूफ़। पीपी जो शरीक चेयरमैन आसिफ अली ज़रदारी सां MKM जो वफ़द अॼु मुलाक़ात कंदो। बेतमादी रिथ जे हवाले सां ॻाल्हि ॿोल कई वेंदी। आसिफ ज़रदारी ऐं PTI जे नाराज़ अॻवान यार मोहम्मद रिंद विच में मुलाक़ात। सियासी सूरतहाल ते सलाह मशवरा। बिलावल भुट्टो ज़रदारी पार्टी जे समूरनि MNAs खे अॼु सिंध हाउस इस्लामाबाद में मांझांदे ते घुराए वरितो। आसिफ अली ज़रदारी भी मांझांदे जी दावत में शरीक थींदो। PPD क़ौमी असम्बली मेंबरनि खे मांझांदे में शिरकत यकीनी बणाइण जी हिदायत। PP चेयरमैन मेंबरनि खे वज़ीर आज़म ख़िलाफ़ बेतमादी जी रिथ ते एतमाद में वठंदो। 2013 जी आम चूंडुनि में धांधली ख़िलाफ़ मुस्लिम लीग नून अॻवान अयाज़ सादिक जी दरख़्वास्त ते वज़ीर आज़म इमरान ख़ान खे नोटिस जारी। सुप्रीम कोर्ट इलेक्शन कमीशन ऐं नादरा खे भी नोटिस जारी करे छॾियो। अदालत रिमार्क्स ईंदे चयो आहे त मामलो तमामु घणो हसास आहे। वज़ीर आज़म इमरान ख़ान जो मौक़िफ़ ॿुधण खां पोइ को ऑर्डर जारी कयो वेंदो। हुकूमत पीका ऑर्डिनेंस ते समूरनि स्टेक होल्डरनि सां राब्ते जो फ़ैसिलो करे छॾियो। इस्लामाबाद हाई कोर्ट में पीका ऑर्डिनेंस ख़िलाफ़ दरख़्वास्तुनि जी ॿुधणी। अटॉर्नी जनरल ख़ालिद जावेद ख़ान अदालत खे आगाही ॾींदे चयो आहे त हुकूमत पीका ऑर्डिनेंस बाबति समूरनि स्टेक होल्डरनि सां राब्ते जो फ़ैसिलो कयो आहे। संदसि तजवीज़ुनि ते अमल न थियो त हू केस जी पैरवी न कंदो। कंबर में प्लाट जे तकरार तां क़त्ल थियल फहमीदा सियाल केस में जवाबदारनि ते फ़र्द जुर्म लागू। पुलिस ग़ुलाम शहीद इसरान डेथ सर्टिफिकेट ऐं नदीम सियाल जी मिल्कियतुनि जा तफ़सील जमा कराए छॾिया। दहशतगर्दी चोट अदालत में जवाबदारनि ख़िलाफ़ 21 मार्च खां ट्रायल शुरू करण जो फ़ैसिलो। रूस ऐं यूक्रेन में जंग सबब फाथल भिरिया रोड वासी जो इंजीनियर ॾेह पहुची वियो। मैकेनिकल इंजीनियर साकिब कीरियो जी ॾे आमद ते शानदार आजियां। मथस गुलनि जी वर्खा।
गुड्डू पावर हाउस के मुलाजमन तरफा अलाउंस न मिलण खिलाफ बे डी भी एहतजाजी मुजाहिरो ऐं धरणो। अॻवाननि जो चवण त वफ़ाक़ी सरकार ऐलानियल अलाउंस न ॾेई साणनि ज्यादती करे रही आहे। मुतालबा मंज़ूर थियण ताईं संदन एहतजाज जो सिलसिलो जारी रहंदो।